अब तारा नाच के हम तनी मनी का नाच के हम तनी जवाब दे दी भैया यही गानवा में छपका में तनी गमछिया देबो हो मगर भातो गमछी डाल गमछी दिया है ना पहले एक नंबर देखी होने साहब कि अरे तोरा दिया होला पड़ी जो जब उनकर नाच डांसर हमरा के ताकत तारी तो असमन बुझाता कि कोनो चमनी में से नींबू झाकतिया कि अरे तोरा दिया होला पड़ी जोड़ अरे सैया जी के अब यहाँ होने रहा अब 2 नंबर देखा कि अरे तोरा दिया होला पड़ी जोड़ अरे सैया जी के तूर अब 3 नंबर के कर हमारा गुरुजी के हमारे गुरु ना हमारा खेसारिया भाई के गुरुजी कमला बाबा वो कहना चले में ही में कि अरे तोरा दिया होला बड़ी जोड़ अरे सैया जी के तूर तोरा दिया होला बड़ी जोड़ सैया जी के तूर भैया ए भैया तन यहाँ बैठी यहाँ पाइए आपका काम है इधर आइए थोड़ा अब आओ तो लोग हंसे लगल है कुछ पहना हुआ अब जकर नाम हो अरविंद सिंह अभियान तनी मनी काम बा यहाँ के काम बा 2 मिनट के यहाँ के तनी सीन बाए में हाँ बैठिए आप हाँ तू है ना हो जा हाँ हमारे कहने हो जाए अब तनी ध्यान देवे कहे जकर नाम अरविंद सिंह अभियंता दोनों गोड़ नहीं खे मगर उह ना चले देखा केंगो ना चले तू है ना हारमोनिया कुर्सी पर धके खड़ा हो जाई है आँख मुदी मुंह मुदी आँख मुदी का दे मुंह मुदी अब ये मत कह के ब्लॉकवा बंद कर लिया अपन त दोनों गोड़ नहीं खे आहा अच्छा जाए दे फांसी लगइबो का हो वहां गर्मी आ जाई अरे ससरी लगइबे का रे भाई देखिए अभियंता का नाच रहा दोनों गोड़ नहीं खे कुर्सी पर हारमोनिया ध लेबेले तब ना चले कि अरे तोरा दिया होला पड़ी जोड़ अरे सैया जी के तूर ये अभियंता का नाच है देहना हिली ऊपर के मगर नीचे में हिलेला जी अब एक नाच तू दिखा दो खाली के कर और जौन गोंडा बस्ती वाला आवेला लोग उनका लोग के नाच दिखा दो चल मेरा धर्मेंद्र हाँ वो कनी के भाव अलग होला ऊ जब जाला सा जंक्शन पर से अरे मोछिया पे मौज धंधवा स्वर्गीय तपेश्वर चौहान जी भाव दिखावत रहे है मोछिया पे मौज धंधवा नहीं होखेला आई हम ऊ जब गोंडा बस्ती आवेला सा तनी मने खाली के भाव दिखा ले दिए गो हां
ना ना वहाँ के दांत देखत दुगो बहरिया बा अगर वहाँ काट लेम तो पूरा पटना में कतई सुई ना मिली। टिटनेस हो जाई। देखत है कितना गंज बनिया के का है खाली काटे के नाम पर। ए बाबूआ चौहान जी के अगर नहीं है ना चल वहाँ के अभी दुनिया में नहीं खे। जब गोंडा बस्ती वाला लोग आवेला चाचा और गोंडा बस्ती लखनऊ वाला तो लोग जब गाड़ी में चढ़ेला तो उनका लगा भावे चेंज हो जाला अरे हटा है ना ये हमरा लगा ही रहन देख आहू का भाव होला ए धर्मेंद्र ए मेरा हीरो चल चल अरे बाप रे बाप हटो रे हट तो मुंह हट हो चल मेरा हीरो मार दूंगी। पैसा निकाल आ नहीं तो प्रोजेक्टर देख फिल्म का तई जाए के भाव हो। अब तू हमरा आगा के बेसुरा ना जो भी काम करना है लॉय में करना है। अब रह जा एगो हमरा खिस्सा याद पड़ गेल एक लाइन भैया तने कहले बेटी एगो इनकरे खाली चेला रहे अपना गुरुजी के लगवा रोज सीखे खातिर हारमोनिया जाओ। गुरुजी एक दिन किसी अइले कहले कि रे चेलावा तोरा के हम रोज सिखावत तानी अति रोजो भूला जाता री काम कर जो तकल समझ तो है जब ले तोरा लॉय में बोले ना आ जाई तोरा सुर में बोले ना आ जाई तब ले समझ तो है। चेलावा मन मरले जात रहे अपना घरे तो कहले रहे गुरुजी की जब कौनो भी बात बोले के होई हमरा से तो आके लॉय में बोली है। चेलावा जात रहे देखलस कि जा ये तो गुरुजी के घर में आग लाग गइल बा जरत आवे। अब चेला वही जैसा लौट गइल जाके कहे लागल कि गुरुजी कहले क्या चेला थोड़ा सा और आगे बढ़ जाओ। तब कहता कि गुरुजी कहले क्या चेला हतना तरह में प्रगति कैसे हो गई। फिर कहता कि अरे गुरुजी की रौरा खाना कहले कि चेला अरे आज हमार मन खुश बा तहरा पर कह का कहे के चाहता रह। कहले कि गुरुजी अब भैया तनी आगे सुन ली कि अरे गुरुजी की रौरा घारा में अगिया कहले कि चला कोनो खराब बात नहीं खेनू जल्दी कह लय में कह। कहले कि नहीं गुरुजी आप ही बोला है कि जो भी बोलना है लय में बोलना है। कहले कि तब चला बोलो जल्दी बोलो कि अरे गुरुजी की रौरा घारा में अगिया अरे लागल बा। कहले कि जाए सरौ चेला लय में बोलला कब कि जब हमार मोय घर जर गइल तो उहे हाल तहार बा। आओ अंतिम गीत ओकरा बाद दे दहल जाओ तू 5 बजे भोर ले गई है एकरा बाद हम आराम कर में सके हमरो लगता है गावे के पड़ता। है एगो गाना हमार बड़ी घड़ी वायरल होता 2 रोटी के करानावा जवना के रोल लोग रील धक्का धक बनावता 3 मिलियन 4 मिलियन